सेवक घरवा कियो ही डोलिया के बघवा कहार दुनिया में शोर भइल बा। कियो ही डोलिया के बघवा कहार दुनिया में शोर भइल बा। हम जिस क्षेत्र से आते हैं माई डोली चढ़ी चली सेवक घरवा ओही डोलिया के बघवा कहार दुनिया में शोर भइल बा। ओही डोलिया के बघवा कहार दुनिया में शोर भइल बा। माई डोली चढ़ी चली सेवक घरवा माई डोली चढ़ी चली सेवक घरवा। अच्छा, इंस्ट्रूमेंट की आवाज़ बहुत धीमी आ रही है मुझे और मेरी आवाज़ बहुत तेज़ आ रही है, इसको मेंटेन करके रखो ना।